तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं यहाँ आ गया हूँ माना कैंप के टेमरी मा, जहाँ बड़े बड़े गणेश बनथे कि कैसे कैसे और कौन कौन से डिजाइन से गणेश मन बने हावे। बुकिंग वगैरह सब सुविधा अवेलेबल है। चला वो देखथन अब गणेश ला। ए तरफ तुमन देख सकत हो भाई, बहुत बड़े बड़े गणेश हावे, पीओपी ओपी वगैरह के बने। पूरा यहाँ वहाँ के जात ले बड़े बड़े गणेश हावे। देख सकत हो ऊपर में भी दुर्गा मैया, अउ ए डहान है जी भोलेनाथ जब्बर जानी भाई। अउ ये देखो ओकर लइका गणेश। ठीक है। एक आध दो ठन अभी गणेश मन तैयार हवे। त संगी हो, सब कोई तो सुते उते हवे। अच्छा। वो बना तो डारे हव वीडियो ला, तुमन देख डारे हव यहाँ वहाँ के जात ले। और पीछे तरफ भी है भाई, शूटिंग चलत हे, काबर सब यूट्यूबर मन घूमत हावे, जितना भी यूट्यूबर हावे तुमन। तो चला ओकरो करा जाके मिलथव मैं, और ओकरो बा भाई देखथन का का सिस्टम है। अच्छा, तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ, चैनल का ही नाम है। तड़फड़ छत्तीसगढ़। शायद ये भैया, का नाम है जी तोर चैनल का? फलाना ढेकाना। क्या बोला तूने? मेरा चैनल का नाम है ललित देवांगन और मैं हूँ भिलाई से। भैया, आपका चैनल का नाम क्या है? मेरा चैनल का नाम है भैया तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान। तो का है, जैसन लइका वैसना नाम जानता जी। हाँ, तो ललित देवांगन जी आए, एक यूट्यूबर है, भिलाई से है, जाके चैनल ला चेक कर लू, है ना। तो चलो मिलथन अगले वाला वीडियो में, तड़फड़ छत्तीसगढ़ करा जात हन। त संगी हो देख सकत हव, हमन आए रहेन शूट करे गणेश के, अउ मोला मिल गए व्लॉग्स राहुल के नाम से भैया के चैनल हावे। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मोर चैनल ला तो तुमन जानत हव, तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान। श्रुति मूर्ति कला केंद्र, अउ जाके देखथन अंदर मा अउ का का हावे, काबर भाई आसपास मा बहुत सारा ये मेरा गणेश बनत हावे चार पांच जगह, तो सबो जगह के हमन सीन ला लेथन। अउ जतना कोशिश होथे भाई तुमन ला दिखाए के, उतना दिखाथन। ठीक है। ए तरफ भी बनत हे, दो दो ठो ब्रांच हावे, तो जाके देखथन। अउ दूसरा दूसरा जगह हावे, फर्स्ट वाला ला टारगेट करथन, फिर नेक्स्ट टाइम में जाते हुए ये वाला में हमन ला जाबो। अभी वो तरफ जाना है, तुमन देख सकत हो पीछे के इस तरह सीन है। और भाई एकदम जंगल झाड़ी में हमन खुसर गए हन, भारी मजा आथे भाई। क्या बोला तूने? ब्लॉग ला कंटिन्यू करथन। अउ सोमनाथ वाला वीडियो ला नहीं देखे हो तुमन तो जाके देख सकत हो, काफी मस्त बना रहा भाई वीडियो में, एडिटिंग में भी बहुत समय लगे रहिस ओमा। अब एती देखा हमन खुसर गए हन, अउ खुसरे के बाद ये दे इस तरीका के कुछ सीन हावे। गणेश बाबा हा बैठे हावे अउ ममा ल खोजत हूँ, ममा हा तो मिलत नहीं है मोला, कति कति हावे। तो चलाओ फिर से देखथन ए डहन। अउ ए दे जी, जब्बर जब्बर जानी के मूर्ति हावे गा। माना कैंप मा तो भारी बड़े बड़े मूर्ति बनथे गा। गणेश बाबा हा नांग सांप मा बैठे हावे, तुमन देख लो, नहीं तो चाप दी। अच्छा। पाछू डहन देखा था कैसन कान मन बड़े बड़े हावे, दादा रे। संगी हो, ए डहर भी बनत हावे। अउ पोताई वोताई पेंट वेंट कब तक हो जाही जी हीरो? 5 तारीख तक कंप्लीट होही कि शुरू होही? त संगी हो, 5 तारीख के शुरू होही पोताई वोताई हा, त हमन 10 तारीख के आबो। अच्छा। खुसरे के बाद हमन ला अंधियार अंधियार लागत हे, काबर मोर चश्मा ह करिया करिया हावे। ए साइड ए देखा, कान वान मन बने अभी गणेश भगवान के, अउ बीच में अभी एक करा बनही माँ दुर्गा के पूरा मूर्ति। जब इहो बन जाही तब वो एक सीन मन ला बढ़िया बढ़िया तुमन ला दिखाहूँ। तो चैनल में नया हो तो सब्सक्राइब और लाइक वाइक मार दो भाई, अब्बड़ मेहनत लागथे वीडियो बनाए में भी। इहो डहन हावे जी पूरा अभी मतलब ना आधा अधूरा मन बने बने हे, मुंडी मन बस बचे बचे हे, बाकी तो लगभग लगभग तैयार हो गए सब्बो चीज हा। अउ ये दे अभी शेर के मुंडी हा बनही जी, अभी कुछ नहीं बने रहा था, असने दिखथे। त संगी हो, अब बढ़त हन तड़कते भड़कते हुए आगे, अउ काबर गर्मियों घलोक अब्बड़ हे जी, त एती तेती करके हमन आ गए हन, अउ जंगल झाड़ी में खुसरे रहेन, अउ जंगल झाड़ी ले निकलते हुए हमन फिर से अउ अंदर के ओर जात हन, अउ उच में हे भाई, सामने में हे, अउ भांचा गाड़ी निकालत हे, काबर भाई सबो जगह भांचा वगैरह मिल जा रहिथे गा हमन ला। तो चलो तड़फड़ छत्तीसगढ़, हाँ मेरी जान। तो चला चलथन अंदर, अउ अंदर में जाके देखथन का का सिस्टम हे। ए डहन तो का काय काय खेलत हवे। अच्छा। ए, चलो देखन। त देख सकत हव संगी हो, जब्बर जब्बर जानी केहू डहान गणेश हवे, ओकरे ब्रांच हे का जी? अलग अलग हे। हाँ, ते अलग अलग ब्रांच के हे। अउ है? ताश घलो खेलत हे जी। क्या बोला तूने? का ताश खेलत हो जी? मिलन। मिलन खेलत हे। अच्छा। 55, मैं कहत रहूँ पचीसा खेलत हे का, अइसे की? अच्छा। त चलो ठीक हे, टाइम पास तो करे बर लागथे। कइसे यार? त थोकन आगू जान दो का जी? हाँ, त चला लउहे लउहा रेंगे रहत हन, नहीं तो गोड़ हाथ घलो का पिरात हे ना। अब ए दे, ए डहान हवे जब्बर जानी कान वाला बबा, गणेश बबा। अउ बबा के तो पाँव पर लेत होगा, पाँव परत होगा बबा। त पोताई वोताई कब हो जाही जी? कल से? त कल से पोताई वोताई चालू हो जाही, त हमन 10, 12, 15 से आबो नहीं जी। लगभग 10-15 तारीख के बीच में मस्त पूरा रेडी हो जाए रही सबो डहान ह। त देख सकत हो, यहाँ उहाँ के जात ले, कोंटा उंटा के जात ले, सबो जगह गणेश भगवान मन बने हावे। हवे बॉम्बे मूर्ति केंद्र, इहूच ह माना के ये जगह रोड म पड़थे। अउ ए करा हवे बजरंग बली के मंदिर। जय श्री राम। चलो अंदर घुस के देखथन। यहाँ भी मतलब ए करा आसपास म ना पाँच से छह जगह पूरा मूर्ति कला केंद्र बनथे, जेमा सबके वीडियो ला एके ठा वीडियो में तुमन ला दिखा दूँ मैं ना। तो चलो अंदर चलथन। हाँ। अच्छा। त संगी हो, हमन ले दे के एती तेती करके खुसरत हन, अउ नान बूटी कन जगह हावे, त शूटिंग वूटिंग करत नी बनत हे। ए दाई वो, मैं हा तो कती आ गेंव गा। देख सकत हो, नान नान गणेश जे हा घर म अपन अपन बैठारे बर बनत हे। एमन बुकिंग वुकिंग हो गए हे जी अभी कि ऑर्डर वार्डर चलत हे? अभी चलत हे भैया, अभी तो लगभग बचे हैं मूर्ति। हाँ, त अभी बहुत अकन मूर्ति बनाए बर भी बचे हे, अउ ऑर्डर वार्डर भी बुकिंग चलत हे, अउ तड़फड़ छत्तीसगढ़ तुमन खरीद डरव बाबू हो। त पेंट वेंट कब तक हो जाही जी? सबे जगह के वही सिस्टम हे, 10 तारीख के ही बाद पूरा कलर पेंट वगैरह हो जाही, त फिर से आबो, सबके कलर वाला वीडियो तुमन ला देखाबो। तड़फड़ छत्तीसगढ़, हाँ मेरी जान। पीछे तरफ हे भाई जय अम्बे मूर्ति कला केंद्र। तुमन के कमेंट आ रहिस हे मोला कि भाई वहाँ के मूर्ति ला जाके तुमन दिखाओ, अइसे कहिके, तो मैं आ गए हूँ और जय अम्बे मूर्ति कला केंद्र में हवा। और चलो चलथन अंदर में, और तुमन ला तुमन के इच्छा वाला मूर्ति मन ला दिखाता हूँ, जितना नया नया गणेश बनत हे अभी ते मन ला। तो चलो भाई शूट करथन तड़फड़ छत्तीसगढ़। चलो शुरू करथन। तो भाई कुछ इस तरीका के सीन हे। अउ ए डहान तुमन देख सकत हो कि काफी बड़े बड़े अउ ददा बाबा काका यहाँ उहाँ के जात ले सब कोई बने हावे। तो ए डहान के जाए के बाद पहली हमन कोन डहान के ला शूट करबो जी, पहली ये चीज ला देखा देथन। अउ नान नान लोग लइका घलोक मन गा आ गे हे गा गणेश देखे बर। तो गणपति बप्पा अगले बरस तो तड़फड़, हाँ मेरी जान। त कुछ इस तरीका के सीन रथे। अउ तुमन देख सकत हो कि ए डहान भी गणेश मन बनत हवे। लिखाई पोताई तो इहो नहीं होए हे। लिखाई पोताई कब हो जाही गा? पेंट वेंट 5 तारीख के बाद, मतलब सब जगह के यही सिस्टम हे, 5-10 तारीख के बाद ही पूरा पेंट वेंट वगैरह होही। अउ तुमन जय अम्बे मूर्ति कला केंद्र में मैं पहुंच चुके हूँ। तुमन देख सकत हो इहो डहान हवे अउ काफी बड़े बड़े मूर्ति अउ जबरदस्त जस्त मूर्ति हे गा, ददा कका बब्बा के जात ले बने हवे। हाँ, त ए डहान तुमन देख सकत हो संगी हो, अभी तो ये दे नान नान गुड्डू मन, लइका मन ऊपर डहान चढ़े हवे। तै कइसे ऊपर म चढ़ गए हस जी? अरे, ए डहान ले ददा, एकर सूंड ह ते एला थाम के रखे, तइसे लागत हे गा, ए दे। आई, अब यो डहान हे, अभी पोताए वोताए नहीं हे, एकर अब बनत हे। अउ ए ददा रे, एला देख के तो पूरा महाकाल वगैरह मन सब्बो झके ए दे हावे गा। अउ गणेश भगवान के तुमन ला सिक्स पैक दिखा देथव, तुमन भारी सिक्स पैक के था, त ए लेवा देखाव, सिक्स पैक जब्बर जानी के गा। हाँ, अउ यो डहान भाई पूरा सिक्स पैक वगैरह बनत हे। ये दे देखत हा एकर नांग सांप ला, ए दादा रे, मोबाइल ला चाप दिस तइसे लागत। आई देखत हो एकर नांग सांप ला भाई, जबरदस्त हे यार। यहाँ वहाँ जात ले भाई, पोताए के बाद तो मस्त दिखही गा। त देख डारे हो जी तुमन एकर नांग सांप ला यहाँ वहाँ लपटाए हवे। अउ ये दे एकरा बने हवे जब्बर जानी शिवलिंग। अउ शिवलिंग के सामान हे का जी? ये काकर सामान हे गा? ये हा मूर्ति के डिजाइन वाला सामान हे, उहू डहार हे। अउ ये गणेश भगवान ह कति चढ़ गए हे गा? है? अरे देख, नानचुक मुसवा, तुमन देख लेवा, पोताए के बाद अच्छा दिखही गा। अभी तो पोताए वोताए नहीं है, त अभी इसने दिखत हे। अउ एकर आहे जब्बर जानी बजरंग बली। कति हे गा तोर गदा ह गा ददा? बजरंग बली के गदा ह तो दिखत नहीं है, ए डहन होही, देखथन। अउ बाण वाण सब्बो ला तो धरे हे गा बजरंग बली ह। त एकर चरण ले स्पष्ट करथन, अउ ए करा ले शूट करत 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 जाथन बाबू हो। ए दे गा, जय बजरंग बली। ए दे गा, गणेश भगवान ह तो धरे हावे बाण वाण ला। पेंट होए के बाद दिखही गा मन जबरदस्त, भारी बड़े बड़े गणेश हे संगी हो। इहाँ उहाँ के जात ले, ए गणेश भगवान ह तो चक्का म बैठ गए हे गा। चक्का वक्का म बैठे हे का जी? ओ कामा बैठे ते महू नहीं जानत हों गा, लेकिन बैठ गए हे। अउ ये दे गा, ए तरफ हावे तमूरा वाला गणेश बाबा। अउ ए दे ओकर शेर, ले तो चाप, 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 चाप। त संगी हो, ज्यादा मूर्ति तो अभी मतलब पोताए वोताए नहीं है, है ना? अउ यो डहन हवे, ये दे, ये डहन तुमन देख सकत हव। अउ बहुत सारा अच्छा अच्छा मूर्ति बने बने हे इहाँ उहाँ के जात ले। जय अम्बे मूर्ति कला केंद्र म मैं हवं। बहुत कमेंट आत रहिस जी तुमन के कि उहाँ के जा भैया, हमन ला गणेश ला दिखा, ऐसे कहिके। त आज तुमन के मनोकामना ला पूरी कर दे हों, त मोरो ला भाई सब्सक्राइब और लाइक शेयर मार दो। कैसे संगी हो? हाँ मेरी जान। जय अम्बे मूर्ति कला केंद्र में हमन ला आगे भाई, जबरदस्त मजा आगे। अब पोताई वोताई हो जाही त पूरा हमन आबो तड़फड़ छत्तीसगढ़ करत हमन जाबो। त फिर से लइका मन सब कोई बोलबो तड़फड़।